ଭାରି ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ଅଛି ବୋ ଶୋଲା କେତେ ଖଟ ସୂତ୍ରରେ ନାଁଟା କହିଦେଲା ଆଉ ଅଜା ମୋ ନା କହିବି ତାହେଲେ ଶୁଣ ମ କହବୁ ସତ ଶୁଣିବ କାଇଁ ଗୋ ନିଶ୍ଚୟ ଶୁଣିବି ଏ ଅଜା ମୋ ନା କହିବା ଆଗରୁ କାଣ କହିମି ଗୋ କହ ଶୁଣିବ କାଇଁ ଗୋ ନିହାତି ସତ କାଇଁ ଗୋ ଏ ଅଜା ତାହେଲେ ଶୁଣ ଗୋ ए तु हेंता कतार नाई कहेबु आय रे मरकलिया तुकी हेंता कतार नाई कहेबु आय रे मरकलिया तुकी बाग बाग बुढ़ा तुलिया चाहती बटला के नीचे बुकिन बुढ़ा तुलिया चाहती बटला के नीचे दरिया रतिया निजा तू बाबू दरिया रतिया निजा तू बाबू ए बुढ़ा रहते पते में नहीं पतो अरे मरकलिया तुकी रहते पते में नहीं पतो अरे मरकलिया तुकी ए बुढ़ा କହଗୋ कहीं का झंटा हो गो ନା ମତେ ଦରକାର ना दरकार ନା ଦରକାର ଯାହା ଦରକାର ତମେ ଦରକାର सत कहीं गो ସତେ हेरे बुढ़ा କହ मो ना कही देमी कहीं गो କହ ताले छोड़ा गो ए बुढ़ा मो ना होचे वर्षा ଖାଏମା ଆମେ କ୍ଷୀରସା चीमो पड़ा मा बुढ़ा ତାହେଲେ ଯିବା ତାହେଲେ ପଳେଇବା ଆଉ ଆମ ଘରକୁ ସମସ୍ତେ ଚାଲ ମତେ ବାହା ହବ ମିଶିକି ନା ନା ଅନଖାପୁର ଗଲା ଜୁଏ ବାହାଲ ଗଲା ଏବେ ଆସିଗଲା କରଙ୍ଗା ମଲେ କରଙ୍ଗା ମଲେ ତମ ନାଁ ଟିକେ ଜଣେଇଲ କି ସୁନ୍ଦର ସୁପର ପରିପ୍ରକାଶ କରନ୍ତୁ ତୁମର ନାମ सत की गो अजा ସତେ ए अजा ମତେ ଅଜା କହିବ ନାହିଁ सत की गो I am bachelor man ए अजा only for young काहेला गो डाकलो ମାନେ ତମ ନାଁ मना की गो अजा ए अजा
ମୋ ନା ପୂଜା ଗୋ ତମ ନା ପୂଜା ହଏ ଗୋ ମତେ ବାହା ହେଲେ ଡେଲି ଖାଇବ ଖଜା ସତେ କି ଗଜା আজ্ঞা ফুটবল খেল দেখিছ ক্রিকেট ম্যাচ দেখিছ ସବୁ ମ୍ୟାଚ୍ ଖେଲସନ୍ ଲାଷ୍ଟରେ ଯେନ୍ଟା ହେସି ସେଟା ଫାଇନାଲ ଏବେ ଗୋଟେ ରହିଗଲା ଫାଇନାଲ ଲାଷ୍ଟ ଆରମ୍ଭ କରି କରି ମ୍ୟାଚଟା ଚାଲି ଆସିଲି ଫାଇନାଲକେ ତମର ନା ଟିକେ କହିଲ ଗୋ ଟୋଟେନ୍ ଏ ଅଜା ଓ ମତେ କାହିଁକି ଡାକିଲା ଗୋ ତମ ନା ଟିକେ ଜଣେଇ ଦିଅ ମୋ ନା ଶୁଣିବା ପାଇଁ ଡାକିଲା ହଁ ସତରେ ଶୁଣିବ କୁକୁରା ଚରଲା କେତେ ବାଜି ବାଜି ମନୋଜ କର୍ମ ଜୀବନ ଥିବା କେତେ ପାଖି ପାଖି ମନୁଷ ବାପତେ ହଁ ଆଇ ଆମ୍ ରେଡି ସତରେ ରେଡି ଆସ ମତେ ବାହା ହୁଅ ଏ ଅଜା ए लाल गला गला फलसा फूल दुर्गे दिसे लाल ए लाल गला गला फलसा फूल दुर्गे दिसे लाल तमर एंता धांगो आले तुए तेनी झाल ए अजा जानिछ ना कहगो हीरा कुदार बिजली माती सुइसा भी देले जासी हीरा कुदार बिजली माती सुइसा भी देले जासी तोरे ता बुढ़ा मने बातरा तरा मिलती गातरा तरा मिलती ताहले मते तमे माने समस्ते बाहा हुआ ए अजा हम काहे की बाहे मुझे अरे मते बाहा हेले तमे हां रानी परी रहिबो रानी करके राखिबा मु राजा घरे चाकर तमे राजा घरे चाकर अच्छा सेति पाई कहू छ हमको बाहा पाई चल हट तमे 4 जण कोन मु 10 जण को बाहा हेई पारी ए बुढ़ा एते धन संपत्ति अछि ए बुढ़ा तू भारी कथा कहूछु म तू सीधा सीधा एटी फेरी जा नन तो तमे चारि गुण मिस केमिति बाड़े बाड़े को तो पछपरे धुआं बारिबो ए बुढ़ा ମାନଙ୍କ ଭିତରେ ଯିଏ ମଧ୍ୟ ଜଣେ ବାହା ହେଲେ ମୁଁ ଛାଡ଼ିବି ନହେଲେ ଏଇଠୁ ବନ୍ଦୀ କରି ନେଇଯିବି କାଲ କୋଠରୀ ସେଇ ନିଶା ଘର ଭିତରେ ଜମାରୁ ଛାଡ଼ିବି ए बुढ़ा एठी आसिलो सतर बाबा ନିଶ୍ଚୟ सता कहू छ ଆରେ ମୋତେ ଯିଏ ବାହା ହେବ ତା ଭାଗ୍ୟଟା ବଦଳି ताहले तमे एठी रह ଆଉ ତମେ ମାନେ आम भौणी की ना सजबाज की नहीं की आसु छ ଆସିବ हां ନା ଏ ମୋତେ ଠକି ଦେଇ ଚାଲିଲେ अरे तमको ठकिनी ଆଉ ଜଣେ ଲୋକ ଏଠି ଥିବେ ताहले ठीक अछि मोर गोटिए भौणी एठी रहिबो ରହୁ आर आमे तिनी भौणी तेडा को जीवा ରେଡି କରିବା ପାଇଁ हां ମୋତେ ବାହା ହେବା ପାଇଁ हां ताहले ठीक अछि तमे एठी रह आमे आसु छ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ଅତି ଶୀଘ୍ର ଆ ସମୟଟା ଗଡ଼ି ଯାଉଛି
कहवा लगी लाज लगुची छी सोला टोकी माने केते बढ़िया किरोटी फिरोटी सब इस्तेमाल करी देले और मोके घाघरा चुनी पिंधई देले तेरी का सोला मु केते वर्ष पर सुजोग पाइथिली ओह तुमको बाहा हेबू भेनई बोलिबू इत्यादि इत्यादि किंतु देखिला बेलकू बेस तुम मानक भितर जड़े बाहा हेबे छाड़बी ना थोड़ा मु रजा घर मुख्य परामर्शदा मु तुमको यही राज्य सारा खोजिकी जमती हेली बाहा जमारू छाड़बीनी थोड़ा मु खातरा लोक जहाँ को थोड़े आखि पकई दिए से मोर ना एबे तो मोर हलानी चेष्टा करी एथर जाए से टोकी मानन को आउ थरे खोजी की जड़ को बाहा आउ मो ना डीडीएम माने दिलदार मणिपुरी पथरे रखना आगर कली दे दाना तो मारता